नहीं, मैं 30,000 बिगर नइ देवंव। देखत हस ए किरही बेसिया ला, लाज घला नइ लागत हे। आन के डउका जगह पैसा कौड़ी मांगत हे। ए ले रे भाई, 30,000 हे पूरा। ददा, ए रोगहा भड़ुआ डउका ह मोला 5 रुपया नइ देवय, अब एला 30-30 हजार दे दिस, अभी सुधारत हंव एमन ला। कस रे बेसिया नकटी, एतका जड़ भवसागर म तोला मोरे डउका ह मिले हवय रे, तोला भड़भड़ाय बर। चल आ रे डउकी, तोला गुपचुप खवाहूं। का बात हे जी डउका, आज बहुत मया आथे मोर बर। अब तोर बर मया नइ आही त का परोसी बर आही वो? परोसी ला मया करे के बारे में सोचबे भी मत, नहीं त तोर मुड़ी ल फोड़ दूहूं। तहूं हर न वो, कतिक गोठ ला कतिक किंदार देथस। चला गुपचुप खाबे। भाई, अच्छा वाला गुपचुप खवा तो रे तोर भौजी ला। हव भैया। भोभला दांत ला काय देखाथस बे, बंद कर साले नहीं तोन। भैया, एक बात कहंव गा? हाँ, बता ना यार, का बात हे त? कल वाला भौजी कहाँ हे भैया? अबे साले, तैं मोर घर ला टोरवा देबे का रे, अनाप सनाप गोठिया के? अब तोला काय होगे वही, जबरन के जबरन मारत हस। रोगहा नहीं तो, तैं मोर पीठ पाछू आने टूरी सेटिंग करे हस। सारा डउकी, बिना कुछ सोचे समझे भकाभक मारत हस। ए साले गुपचुप वाला ला भोरहा हो गिस होही, मोरे कस कोनो आने दिखत रिहिस होही, तेन ला मही हरंव कहत हे। नहीं भैया, मोला कोनो भोरहा नहीं होए, तहीं हरस। अरे साले, तैं चुप नहीं रह सकस का रे? मोर घर ला टोरवा के रहिबे का? अरे छेदरी। सारा डउकी, अइसनहे नाव लेबे मोर? एक बार नहीं, हजार बार तोर नाव लुहूं, अउ अब तोला तलाक घलो दुहूं। बन गे रे सारा, मोर घर ला टोरवा दे तैं। काय करबे भैया, चमड़ा के जबान ए गा, फिसल गे। कहूं मत जा रे सारा डउकी, मैं काहीं गलती नहीं करे हंव। तैं कहाँ जाथस वो? रोगहा डउका, देखत नहीं हस, मैं घर ला छोड़ के जात हंव तेन ला। अरे रुक जाओ, कहूं मत जाओ, मैं काहीं गलती नहीं करे हंव। नहीं, नहीं, मैं रुकबे नहीं करंव, तैं मोला धोखा देत हस, अउ धोखाबाज डउका के संग में मैं रहिबे नहीं करंव। अरे साले, बाहर के आदमी ह एक कनिक तोला का कहि दिस, तोर डउका के बारे में तेला पतिया गेच, अउ मैं एती रो बिलख के तोला कहत हंव, हमर कुछु गलती नहीं हे, मैं काहीं नहीं करे हंव, कोई टूरी सेटिंग नहीं करे हंव, कहत हंव त नहीं पतियातस। नहीं, नहीं, मोला तोर बात में एको कनिक भरोसा नहीं हे, मैं जाबेच करहूं, तोला तलाक दुहूंच। जा मर साले, मोला का करे ला। हेलो, हाँ जी, हाँ, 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 वही जगह मिलना हे ना, त ले त फिर मैं अभीच्चे आवत हंव, तुरंत आत हंव, वही जगह रहिबे। देखत हस ए रोगहा ला, डउकी ह मइके जाथे रिसा के, तेन ला मनाए ला छोड़ के, कोन बेसिया चरकट हे तेकर तीर जावत हे ह। चल ना, अभीच्चे महूं रंगे हाथ पकड़त हंव तुमन ला, ओकर बाद ठठाहंव चुतरे चुतर ला। एहू निपोरवा ह काय करत हे रे भाई? अभी ले आए नहीं हे, एतेक जुहर होगे। बड़ टाइम कर दे छेदरी। अब काय करंव मैडम, मोर डउकी के सेती टाइम हो गिस हवय, साले ह बड़ सख्खी हे। मोला तो डउकी से का मतलब हे, पैसा नाने हस ना? नाने बर तो नाने हंव, फेर थोड़ थार कम नहीं करबे? नहीं, नहीं, एकदम फिक्स रेट हे मोर, 30,000 त 30,000। फेर 2-4 रुपया तो छोड़ दे वो, हमू मन गरीब आदमी हन रे भाई। नहीं, मैं 30,000 बिगर नहीं देवंव। देखत हस ए किरही बेसिया ला, लाज घला नहीं लागत हे। आन के डउका जगह पैसा कौड़ी मांगत हे। ए ले रे भाई, 30,000 हे पूरा। ददा, ए रोगहा भड़ुआ डउका ह मोला 5 रुपया नहीं देवय, अब एला 30-30 हजार दे दिस, अभी सुधारत हंव एमन ला। कस रे बेसिया नकटी, एतका जड़ भवसागर म तोला मोरे डउका ह मिले हवय रे, तोला भड़भड़ाय बर। अरे सारे डउकी, तैं का करत हस, एती घुस तो। एला माफ कर देबे मैडम, एह मोर डउकी हरे, शक के मारे मार पारिस तोला। मारिस मोला। ले मत रो मैडम, चुप जा, चुप जा। कस रे सारे डउकी, मैं तोर बर एकर जगह ले स्कूटी बिसावत हंव, अउ तोर शक के मारे मर गेस तैं। ये दई, तैं स्कूटी बर एला पैसा दे हस, मैं कुछु आने समझेंव। मोला माफ कर देबे मोर बहिनी। कैसा पागल औरत है रे भाई तू, पहले मारता है फिर माफी मांगता है। ये जग बहुत ज्यादा टाइम ले रइहूं त पागल हो जाहूं एकर मारे। सारा डउकी, शक के घला हद होथे, ओ बपरी ला जबरन के जबरन मार देच। तोर बर ये स्कूटी ले हंव तेहा 30,000 म। ले अब चला के देख। ढुन, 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 ढुन। रुक ना रे सारा डउकी, महूं ल बइठार के लेग। रेंगत रेंगत आ जात हंव। देखत हस, डउकी बर स्कूटी ले देंव तभो ले मोला रेंगत आ जाय ल कहत हे।